ओहो, धोळा दन लिकड़ आया, देख क्यूकर पड़ी है। ले धार डोकी कर दे, बाबा बोला था, छके बिना दूध नहीं दे। ये तो रोज आथल हो गया मेरे। किसनै कहूँ माँ नै कह जब मर, इसनै कहूँ जब मर। देख क्यूकर पड़ी है। घोड़े बेच कै सोवै ठाठ तै। के करूं? मैं धार काढ ल्यावां, चप्पल भी कड़ै गो दी। खड़ी हो ले, के बाळक सै तू, अपणी औकात तै भी खड़ी हो लिया करै। गया। मैं के सोऊं थी, मैं भी नाटक कर रही थी। इब अपणा राई राई ला देगी, बूच बाच लेगी, काढ़ कूढ़ देगी, चा चू बणा के दे लेगा ना, सरहाण धर लेगा, जब उठूंगी, इतणा कती ना उठूं। इनका आगा आगा काम कर दिया, तो ये काम को हाथ नहीं लाऊंगी। पहले ही दवा गिरूंगी। हाय, कती ए धोळा दिन लिकड़ आया। वा भी ना उठी, मैं भी ना उठूं। मैं भी इसली निर्मला सूं, इसली चाल्या की सूं। अपणा करेगी सारा काम। सारी उम्र गई करते करते। इब के मैं कर राख्या सै, बूढ़ी होगी, मैं ना हाथ लाऊं क्या है कभी। मैं भी सोऊं सूं। ये तो कहीं की बैठी है, के बासी हो रही थी। क्यों उठूंगी? अब करेगी सारा काम। देखूं। ए भाई, ये तो सो गई सै। या ना उठै, मैं भी असली हो जाऊं, असली राठिया की नहीं, जो इस पर काम निकलवाया था। देखो, कुछ पैसा सोता है। मेरे बस का ना काम, मैं भी पड़ी थी इसी। बाहर बंध दिए, खा लो, खा लो। अरे या गोबर की हेल भर दी, तेरा तो खाणा रह रहा थोड़ा हा, तो ना फिर बांध दूंगा। या देखूं, कोई सी उठ ली कि ना उठ ली। उठो। के करूं, स्यात आएगी मेरी तो, सूती तरियां आगी है। के बेरा कोई सी नहीं उठ रही। या दूध तो ढक दियो। चाह पाणी कुछ नहीं। देख जलम, या न्यून सोवै, वा न्यून सोवै, उसकी तो निदान बुद्धि ला ले। अरे या और स्याणी हो रही, हैं? या भी न्यू कोन्या अपणी राई राई ला द्यो। के कह सकूं, कुछ नहीं, कती पिस गया दोनुआं का बिचाळै। मैं तो खेत में जाऊं, कड़ै चाह की बाट सै, अपणा पी लेवां नलका पाणी। आँख भी नहीं खुलती, चाह भी नहीं बनाई। कती देखूं, कती उठी हुआ तो पसी भी पड़ी। वो दांत तो काढ़ लिया। चाह बनाऊंगी तो ये बुढ़िया तक देणी पड़ेगी। मेरा तो कती जी नहीं करता, कती शौक का सारे। मैं तो पाणी पाणी पी लूंगी। कती। आई। हाँ जीजी। बिलो लिया दूध तो के? आए, दूध तो ना बिलोया है कि दादी ने वहां तो लोटी है, और इसी तो दूध के तो उससे के काम है मेरे। आई, मैं तो दूसरा आई सूं, जो तो थारा सून सपट, कोई खड़का दड़का ना था, मैं खाली क्यों बोली, जीजी, 10 बजे सारा काम कर आई मैं तो, के मैं म्हारी बहू ने कर लिया, के मैं मन्ने कर लिया, थारे तो बुआ झाड़ी भी नहीं पड़ी है। आई, के बार जाऊं, के बार खोड़ा दिल लगा बेबे। आई जीजी, तुम्हारे काम नहीं देखण आई थी, या काम, वहाँ का अपना काम बताना आई थी। ये थारे काम तो के मन ठेका सै, यो सी टाइम पे मिल जाता, जब रही लाग जाती तो। तेरे बीच में तो मेरी के गलती सै बेबे, इसकी दादी के काम है, ये बड़े बुढ़िया के होया करें, ये रही पूछना, ये करना। हाँ। वा पड़ी संड रही, बूझ ले उस पर। आए। भाभी राम राम। राम राम, राम राम। मन्ने सीत टाइम पे मिल जा ना थारा, अर तो टिकड़े खाए जावे। के शिक्षा दे तो इन तई। यो भी म्हारे परेशान है, मेरा टाइम पर खाए जाए। ऐसा की के बात? आज बूझ ले उसने। पानी में साझा होया करे। दुनिया की ले भले, हमने तो सै ना 4 बजे उठा दोनों सासू बहू। अर कती वा मेरे तै बत्ती काम करे, मैं उस तै बत्ती करूं। ये तो डूम हो रही है। बेरा भी नहीं पाटता काम का। सूरज जब पाछा के लग गया ना, तब देखा है, न्यू भी जाए। ये तो म्हारे घर में लड़ाई करवाण आई है, मतलब सीत लेण आई। ए बे, मैं तो खाली चली जांगी, मन्ने लड़ाई ते के जरूरत सै? अपणे न्यू कह्या करें, सीख उसने दीजे जिसने सीख सवा, सीख बांदर ते दी थी तो घर बैयां का जा। वे तू चाले पाड़ी। फिर तू इसका अगर बताण लाग रही, काम करवाण लाग रही तू। तो इसका अगर मन्ने बेरा कोना थारा दोनुआं का, सासू बहुआं का, हैं? दुनिया की बहू बेटी है ना, बोले, पां हाथां लावै, पायां बजावै है। तम के बड़गी, मेरा घर का कति तोड़ हो लिया, माड़ी भी शर्म नहीं, या भी तो बीरबानी है किसे की। 4 बजे उठकर सारा संगवा कर जब आई है तेरे, हैं? शर्मा ले तमे। के कहूँ, आई है। हैं? बोल ना तू, तू इतनी ना बोल। हाथ मत ला दिए ना, हाँ। बता दी है। क्या कर देगी? कोई जरूरत नहीं मेरा हाथ लाण की। पर कह देगी तू। के ना कर दूंगी, हैं? तू। तू मेरा खसम मत, मैं तेरा खसम सूं। इस बात शर्मा ले कुछ। मालूम ना तो तू मेरा खसम और ना मैं तेरा खसम। कोई जरूरत नहीं मेरा हाथ लाण की, राठी है क्यों? कति गुदड़े लदवा दूंगी, कदे की सभा में और मेरे उसके को नहीं है, वो करने। मैं भी असल बवाला का हूँ, ठाका ठोक दूंगा, पर क्या मेरा क्यों को डट रहा हूँ? थारी तो इज्जत रहेगी दोनों की सासू बहुआं की। पर क्यों? ये ऐसे ऐसे काम तो उसका जम्मा है, बड़े बड़े ऐसे काम कोई भी कर लियो घर में। इब उसके चाल नहीं टूटे कोन्या। चाल नहीं, काम तू कर। घणी मत, घणी मत बोल। देखा? घणी मत बोल तू, घणी मत बोल। बहुत हो गया, इब गई मैं। कति मैं नहीं रहा करती। टूटे हुए करम है। और बेशक जाण दे, रोकूं मैं भी नहीं। मैं भी असल जाटणी जूम राखी है ले। इब रही है एकला, इब चल जी। तू जा, जा मेरी सासू की। मैं नहीं आया करती उल्टी। अरे तू जा, मैं शक्ल भी नहीं देखना चाहता। मेरी नरक जिंदगी बना दी तमने सासू बहुआं ने। सारा धंधा करूं, कोई लोग गोबर घालै है, मैं गोबर भी घाल का न्यार भी गेरूं, धार डोकी करूं, और मन्ने एक चाय की घूंट भी कोई ना, दूध काढ़े काढ़े की एक ले धार काढ़ लिया तो चाय के दे। मैं दूध पीऊंगा, सब क्या है यार, चाय को गई, मैं भी सोई में ले। अरे के राम राम करया कर, का है, कैसा काम आज रहा सै? अरे माँ, और बड़ा बड़ी हो रही तू, सत्तर दवाई पी रही, तड़का ला रहा है, हैं, थारा सीत आली उल्टी जा रहा, वो रोई नहीं पूछ सकती तू। अरे बेटा, कमा कमा बूढ़ी होगी, मेरे तो बड़े दुख सै। चोखा। वो कमा का बूढ़ी होगी, मैं अपना घर चाल दी, मारा मरा तो ससुरी का गई। लाखों लाखों राजी तनवा। तेरी ससुरी। ले जान दे दे, ना ये करती तो। आप ही देगी पड़ोसन। हाँ, इतने खड़े दूध के गिलास भर भर के पीऊंगी, सेहत बनाऊंगी कती। काम तो करना सही। ए, दिमाग बहना की जाए। ढोंगी बना ले। मैं पहले रोई ये बात के करूं? करना तो सही बेटे, अपने आप कर दे, के करूं? ले माँ, अक मैं गेर का हूँ। ये मेरा बेटा कितना स्याणा सै। देखिए, पीसना भी कर अच्छा सै। स्याणपत तो, मेरी स्याणपत पता कुत्ते मूत मूत जा, हाँ, जा गेरे माँ। सब काम करना पड़ेगा मने। घर में यार शांति मिले। ए माँ, माँ, बेरा ना कित गई। लोटूं सूं, आ जाएगी। आए। हाथ जब दूसरा हाथ ठा देता ना, जेळ दिखा देती। और कति ठाठ तर होंगी माँ के लाड़ा, कति जयंत है। ए माँ, बेरा ना कित आई। के माँ, माँ हो रही सै? न्यू क्यों कराई बेटी, राम राम। क्यों कराया? छोरी आ कोन्या सकती। आ सका बेटी, फोन भी ना करया तन्ने तै। मैं कोन्या जाऊं उड़ै, ब्याह दी उड़ै। हाय, तू तो दिमाग खराब सा कर कह रही है। तन्ने बेरा उसने हाथ ठा दिया मेरे ऊपर ही। इतना मर्द माणस है कि मैं गलती तन कर दी होगी बेटी, ठा दिया होगा। अच्छा, मन्ने ना करे कि मैं भी। ठीक सै, माँ बेटा दोनों एक से हैं, कति ना जाई, बाड़े रहूंगी। मत आए। देखे, छोरी का इतना बोलना नहीं चाल्या करता बेटी। उनकी तो तू बहू होगी बेबे, 100 दाब देंगे, 100 कमाएंगे, और मार भी दे थप्पड़ चट्टू, तेरा आदमी ने मारा होगा, सासू ने मारा नहीं होगा, और किसी बाहर के ने मारा नहीं होगा। कति भी ना जा, मैं तो एक तर लाख तो कति नहीं, मैं तो असी राठी आटी होगी तो कति नहीं जा। फिर दूसरे ब्याह दी तने? मैं दूसरे ब्याह की कही है। और के कर तू? अड़े रहूंगी मैं तो। जाऊंगा ना, जाऊंगा ना, जाऊंगा ना। ना, कोन्या जाऊं, अड़े रहूंगी मैं तो। ठीक सै, रह ले, न्यू करी, मैं तो खेत में जाऊंगा, ज्वार ल्याऊंगी। चल, खेत में चालिए, और वो मेरा तो गोबर भी लाणा पड़ेगा, बिटोड़े का, वो भी लवाणा है। आते काम का किसी माँ तू, आते काम बताण लगी, चाह ना पाणी ना और कुछ नहीं, बस काम, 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 काम। बिना बुलाए किसे का आदर होया करे? ठीक सै, मैं तन्नै छाती कै ला लूंगी, तो कुण समझावैगा तन्नै? और मेरी भी ना मानती तो और किस राम की भी ना मानै। फिर चाह पाणी की तो पूछ लेती, इसे तरियां तन्नै आते काम बता दिया मेरे ती। चाह पाणी भी तू भी पी ले, मन्नै भी दे दे। चाहे बाबा तो उड़े तक डुंडा उठे आ रहा मेरा। अरे, इबे भी दोनों का चाह बना ले बेटी। आए, न्यू कहा कर पाल पोस के बड्डे करया कर, जिंदगी भर का सुख हो जा। आए, तोड़ जोड़ मन्नै न्यू करी, न्यू जवाब दिए तू मन्नै। तू लाडो बना के ल्या दो। देखे बार तक काम करके आई सूं लाडो, जा मेरे लाडो, ल्या दो घूंट बना के। ले आऊं सूं। वाही बात सै, भेड़ जड़ै जागी उड़ै मंडेगी। अरे बेबे गई चाह बनाणा। मैं तेरे ठाड़ सत्संग में जाऊं, उड़ै न्यू कहवै हैं, पहले अपने सासू ससुरे अर फेर बेबे राम का नाम। सासू ससुरे की सेवा करै नहीं गी, अर आड़ै आण के बैठ जाएगी। बेबे, मेरा भी रंग में भंग पड़ जाएगा। लोग न्यू कहेंगे, जा सै सत्संग में, अपनी छोरी नै बैठा री है। अरे बेबे, मेरा भी बट्टा लागेगा। अपनी बेटी नै मैं हर तरियां समझाऊंगी अर मैं ना राखूं, चाह पी कर इब्बे दबाऊंगी। मेरे तै ना उठे बेबे या बदनामी। कती आड़ै रहूंगी, चाह चाह के, चाहे क्यों करणा पड़ जाएगी, पर मैं भी जाऊं नहीं। असली राठिया की, मैं भी कती नहीं जाऊं, चाहे कुछ करणा पड़ जाए, सारा धंधा कर लूंगी। ये चाह बना लिया, बना के दी गई, अब छोरी इतनी दूर तै आई सै। ले, पी ले चाह, दे बना के, बना के दी गई। बालक काम करने क्यों होया करे, काम करे तो कोई नहीं माड़ा होता। पर सुन ले बेटी बात, बात बता तू, के बात सै, तू क्यूकर आई है? के बताऊं तन्नै? आया चाह भी ना पीवा, ले मैं ना पीती। चाह, बात बताऊंगी तन्नै। बता। तड़कै लागी, सुत्ती पड़ी रह। ये राई राई पूंजणी, वो दूध हो जणा, वो करना तो ये बड्डे बुड्ढे के काम होते होंगे। हाँ बेटी, ये तो बड्डे के हो हैं। फिर कति भी हाथ ना आती, इसी पसरी पड़ी रह, जान बुझ गए। तू न्यू करया कर, बखत चाह बना के दे दिया करो ना। आ तो गई, कौन से मुंह बड़ूं? और घर पर शांति बड़ना पड़ेगा। मेरा तो कति जमा बाहर पाँव उड़े ती जाती हैं, के कहेगी वा बुढ़िया। रुसकै तो गई थी न्यू, और जी ये माँ हो, उल्टी भेज दी, देख ले, राखी भी नहीं। ये बे, ना हूँ है ना, तो पीहर भी खुल जा, सासरा भी। इन्ना के पाँव पकड़ लूंगी मैं तो। माँ। हाँ बेटी, आ गई तू। राम राम। बेटी, ठीक सै आ गई तू। कर ले काम। न्यू क्यों करे? न्यू क्यों कर, क्यों करे? रे न्यू क्यों कर, क्यों करे? चौधरण बन का गई थी, उड़ै रह जाती, चौधरण बन का गई थी तो। क्यों रह जाती? ये मेरा घर नहीं, ब्याही नहीं आ रही। तू राठिया की थी। फिर भी सूं राठिया की, तो मेरा घर नहीं हो। ब्याह कर नहीं आ रही माड़े। मैं कहने को उतर मैं बता के ले रहा हूँ, ब्याह कता है, या फिर बेइज्जती करवा के, हैं? इसमें बेइज्जती क्यों थी? गई थी रागी। ये बेटा कोई बात ना, आ गई। कर लो काम बेटा, सुथरे तरियां। ए, बहू आ गई बेबे, शांति सी होगी घर में। काम करता माणस ना मरता। ये बेटी, बैठ जा बेटी। या चाह मैं बना दूंगी बेटी। ना माँ, तू बैठ जा, मैं ले आऊंगी बना के। ठीक सै बेटी, बना लिया था। ये इतना गोबर गेर और शाम ये तो गिरना के कहीं दूर जाना, इतनी आग बढ़ जाएगी। और अपने आदमी का के राजी करना, एक बार छो में बोल लिया था, अरे वो बोलते ही नरमा गया ना जब बोल, और काम करती माड़ी ना हो। हाँ ये, मैं तो छोरे तो दबी जो दबी, या क्या तो दबी बेबे, न्यू तो बैठान की ना थी मन गया, कि मन के मैं बात सै। ले, बरसीम ले आऊंगी। बरसीम मार दूंगी। इसमें और गिर आऊं, बच गई खबर। बरसीम मार दूंगी फिर। ले, गोबर तो गिर आई। अरे एक बार बरसीम और ले आऊं, बच कर। बरसम ले आऊंगी। ए बेटी, गाय के मरा, मैं ले आऊंगी, तू घर का काम कर ले, घर में तेरा काम सै। मैं ले आऊं भाज के। बेटी, गाय के मरा। ठीक सै। मैं ले आऊंगी। ठीक सै, तो माँ लिया तू। और के, तू घरां कर ले। ठीक है, मैं कर लूंगा आड़े। आए, ए बहू, ए बोड़िए बेटी, ए बात हुआ जा मम्मा, आइए, आजा। अरे। हाँ। तू न्यू क्यूकर बरसम ना आगी? तू तो इसे टोरे आली लुगाई थी, तो घर का एक भी हाथ ना ला कर राजी थी। ए बेबे, धरती धरती छा, ये बखत सब मां आवै सै। अर कहाँ के करता माणस मरै सै। ये ले जाएंगी। न्यू बता तू। हाँ। रोज कलेश होया करता। इब किधर मुंह से पड़वा दिए, इब तो मन्नै कदे चुरगा भी नहीं सकती। ए बेबे, चुरगा के सै, कर लूं सूं, रोड़ा रगड़ा करण की मारी अपणा लागी रहूं सूं। के रोड़ा अच्छा हो सै घर में। वा भी बात ठीक सै भाई, के तो अपणे बल गेर ले अर के पड़ जा। बस ये थी, माँ क्यों कलेश करया घर में? ना, ना, ठीक सै। फिर काट कूट ले ते ल्या, ठुआ के जाएंगे, मन्नै तो घणी वार हो सै। ये ले, काट लाइए, मन्नै नहीं बेरा, मैं तो छो में आऊंगी। तावली ठुआइए मन्नै। हाँ, ये देखिए, वो दे पाछे भी ना ठुआ कर गई, हैं? उन्हें बता के स्वाद दे दो ना, आता आ जाए। ना दे दे क्या तावली लकड़ी की। इसा तो मना आ रहा था, तो दुनिया स्वाद बनती आंदा सै। के मेरी माँ नै कटिए तारे, जैती, जैती नोना पड़या। अरे या बुढ़िया तो घर का ही काम कर कर राजी ना थी। इब तो इसने मेरे हाथ में तो पल्ली खोस ली, ल्या, ल्या, मैं ले आऊंगी बरसम। बूझूंगी। ले पल्ली ले आऊं, माँ कित गई? माँ तो बरसम लेण गई। ओड़ा बालकां में वार हो, हैं? बरसम लेण गई माँ तो। ओ तेरा भला हो, सरग सा आया कि मैं, मतलब है, तू नींद में तो ना बोल रही है, ये बात है। ओ घर का ही ना काम होया करता, आज बरसम क्यूकर लेण गई माँ? तू भी अच्छी बात करे है, नींद में है, दोफारा हो रहा जो कोई इसी। ओ, सरग आ गया फिर तो। आज पाछा तन्ने रोला ही नहीं सुनागा हमारे घर में, ठीक सै? ओहो, हम तो है ना, सुन ले बात है, जिस घर में रोला आ करे ना, उड़ा लक्ष्मी भी नहीं आया करती। अरे रोला नहीं होगा ना, हमारा लक्ष्मी भी बैठेगी। ये तो लक्ष्मी कूद कूद आओगी जब तेरे घर। चलो भगवान, आ तो गई समझ। आइए, देखिए, ये घर के साफ कर रखे मेरी बेटी ने। कती शीशे की तरह चमका रख्या सै बेबे। माँ। सारा काम है बेटी। आगी। आगी बेटी। रोटी खा ले आऊं। ये बेटी बैठ आड़े। अरे ये बता दे। हाँ। या समझ क्यूकर आई, क्यूकर समझी बेटी? ए माँ, साची बताऊं? हाँ। मन्ने भी तेरे ते एक बात बूझनी थी। हाँ। या ही मैं बूझूं तेरे पे। कती मेरा न्यू थी, मखा ले आज आओगी ना माँ, जब बूझूंगी। हाँ। माँ का क्यूकर वा हुई? मेरे तो न्यू होई पर माँ, मेरी माँ ने बोली, "उल्टे पायां चली जा, जब भला आड़ न्यू लड़ाई करके आगी ना, तो मैं नहीं बड़न दूंगी, मर जाएगी, जा उल्टी आएगी तो लड़ाई करके।" ये बेटी। अरे माँ, तेरा क्यूकर आई? वा तो बहुत बढ़िया लुगाई, तने बढ़िया समझ दे दी बेटी, सुना तो है। अरे माँ। अरे मेरे में समझ आई बेटी, दुनिया तमाशा देखेगी। हाँ। और अपने घर में सुख शांति तै रहांगे और अपना बढ़िया काम करांगे बेटी। अरे माँ, या बात तो तू पहले भी सोच सके थी। ये बेटी, साची बताऊं बात है? हाँ, कति मेरा साची बेटा ने बोल्या, तुम रोला करोगे ना, मैं गोली खा के मर जाऊंगा। अच्छा री माँ। हाँ बेटी, उन सोची घर का नाश हो जाएगा। ये तो ठीक सै, पर माँ रोला ही नहीं करांगे, कति रल मिल के काम कर लेंगे, और घर में ही नहीं रोला करांगे। ले। ना बेटी, कदे इसने नहीं, कदे शिकायत, मेरी ओर तो कोई शिकायत नहीं जागी, पर माँ कति जमा सारा काम करूंगी। ठीक सै बेटी। घर के सारे मान भाइयां ने हमने नाटक न्यू काढ़ा है। ए बेबे, बड्डे माणस ने जिद नहीं लानी चाहिए बालकां के लिए, न्यू होना चाहिए बेबे। अर मैं न्यू कहूँ, सासू बहुआं का रोला में मर्द माणस कुछ कह तो सकता नहीं, अन रो सकता। लुगाई तो किते किते रो भी ले, आपस में लड़ ले। मर्द माणस कै इसी छाती में बैठ जा, के तो गोली खा के मरेगा, के वो फांसी लेके मरेगा। बेबे, इसा काम नहीं होना चाहिए बेबे, रोला का। अरे जीजी, वो बड्डे स्याणे कह्या करै ना, माँ ए बेटी का उजाड़ दे अर माँ ए बसा दे। बेबे, जैसी संगत बैठे तैसा ही फल होत। मैं सत्संग में जाऊँ आऊँ, तबे मन्नै ज्ञान है। वे बेटी की हमरा ले जायज ले, काम के ऊपर कोई नहीं, बाळक का खाण पीण का लाड हो है। काम ना करेगा तो फेर वो बाळक के होया? भाई, पाल पोस के बड्डे न्यू करया करै, सुख हो जा बच्चे का। म्हारा नाटक पसंद आवै, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम।